तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं हा दाई से एक सवाल पूछने वाला हूँ, बहुत ही इम्पोर्टेंट सवाल है। त दाई, ये हमन ला मनुष्य जीवन मिले हे, वो हमन ला काबर मनुष्य जीवन मिले हे हमन? हमन ला मानुष जीवन मिले बेटा। हाँ। सुंदर भगवान हा जन्म ला दे हे। हाँ। भगवान जन्म दे हे। हाँ। अउ कर्म बनाना अपन हाथ में हे। हाँ। कर्म बनाना अपन हाथ में हे। जैसे कर्म बनाबो, हाँ। वैसे संसार में जागृत रहे। हाँ। संसार में जागृत रहे। अउ कर्म ला अपन हाथ में बिगाड़बो, तो वो गलत रहे, गलत रहे। अउ कर्म बनाबो ना, तो संसार में हमर मान सम्मान होही, मान सम्मान होही। ले काय के बेटा। त संगवारी हो, दाई के बात समझ आइस कि नहीं आइस, त मोला नहीं पता, लेकिन मोला इतना समझ आइस हे कि दाई के बोलना है कि मतलब जन्म ला तो भगवान दे दे हे, लेकिन कर्म हमर खुद अपन हाथ में। अपन हाथ में है। कर्म हमन खुद करना है कि हमन ला अच्छा कर्म करना है कि खराब कर्म करना है, ये हमर हाथ में है।